नारी कत्ते गेलै, कोनो पता नहीं लागे छै। ख्याल छै आ दिन भर एहि गली से ओहि गली, ओहि गली से ओहि गली। गेल है तो कनो एगे लागे छै गेले ले गेलो गुल्ली। आ गई, कहाँ गेल? आहो। की आगे भेल आ 100 लाखी गेना उड़िया गे हमारो। कहाँ गेल की नवारिया, आगता हो गेल दुलारिया। कहाँ गेल यान भेल गे आए। 100 लाखी गेना उड़िया गे हमारो। कहाँ गेल, किया गे भेल, 100 लखी गेना उड़िया गे हमारो। आई है 100 लाखी गे माथा नागनी आई है रे। यब जाला दिसाई है सोलखिया माता नगरी। और एक ताली बजाने का नाम सुनिए और आप हैं संत शिरोमणि आवाज सलखिया रंगन गई माँ कलम गेलियो। आई है 100 लाखी गे हमारो गेना अजबी का आ आ। और आप हैं बकिलपार के वासी रूपा कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 रुपए दान दिए हैं। ऐ दानी बहन के भगवान की ओर से शुभ आशीर्वाद, हम सब पूरा पार्टी के ओर से पूरा आशीर्वाद। बड़ा जतन से दानी दान कैलका, दान क्या के नाम लिखलका, भक्ति में करो असर हो गेला, भक्ति में करो असर हो गेले, भक्ति में करो असर हो गेले। बड़ा जतन से नाम लिखलका, भक्ति में करो असर हो गेला, भक्ति में करो असर हो गेले, भक्ति में करो दान क्या के दानोज कैलका, नाम क्या के दिनामो लिखलका, दान क्या के दानोज कैलका, नाम क्या के दिनामोज कैलका। ओ दानी जे दान क्या के दानोज कैलका, भक्ति में करो असर हो गेला, भक्ति में करो असर हो गेला, असर हो गेला, असर हो गेला। चाहे 11 रुपए करे के 501 1 रुपया दान दान है छे, 1 रुपया न 100 पैसा भेलै। गे सलखी, आय हम सुतल रहियो, सुतल सपना देखलियो, बड़ा अतरज सपना देखलियो। से कौन गे? सलखी, अपना द्वार पे एगो जोगी महात्मा सन के जइया। और आप हैं संत शिरोमणि आलोक कुमार, जो कि बेचन बाबू जी के लड़के हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 21 रुपए से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। आइए इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के बार होंगे। जय हिंद, जय भारत। ए बच्चा सबके कनिटा साथ कह देबै। मैया ये दीवारी वाली, सुन माँ सेवक के लचारी। आ मैया ये दीवारी वाली, सुन माँ सेवक के लचारी। भगवती माये, सरस्वती माये, हर मैया ये दुखिया। हर मैया ये दुखिया के दुख हो जी। माँ सहुरिया ये बाली। माँ सहुरिया ये बाली, सुन माँ सेवक के लचारी। ई काली माये, भगवती माये, हर मैया ये दुखिया के दुख मेरा। हर मैया ये दुखिया के दुख। और आप है संत श्रोमणी राजा राम जो कि पकिलपार के वासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में इस 1 रुपया में से 50 पैसे यानी 98 8 आना दान किए हैं। इन दानी बाबू को भगवान की ओर से शुभ आशीर्वाद। 50 पैसा 8 आना के बदला में 1 टका भेजे। जय हिंद, जय भारत। आह नदिया किनारवा, आह नदिया किनारवा परिल पाल, आह नदिया किनारवा परिल पाल ए आ दान करबा त कंगन त जपिया माला। दान करबो त कलन त जपा माला। आ जपा माला हो तू, जपा माला हो तू, जपा माला। दान करबा त कंगन त जपिया माला, दान करबा त कंगन त जपिया माला। और आप हैं रोशनी कुमारी, संत श्रोमणी देवराज कुमार। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े उदार दिल के साथ, बड़े श्रद्धा के साथ 22 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, सुख संपत्ति होंगे, धन दौलत का पार होगा। जय हिंद, जय भारत। दान करबो त कलन त जपा माला, दान करबो त कलन त जपा माला, दान करबो त कलन त जपा माला, दान करबो त कलन त जपा। गे सलखी। हाँ। भैर मन भेलौ ना? हाँ गे। आ हमरा तऽ बुझे है कि करम जरि गेलौ। से की बोलो? अगे माँ, गे माँ। और आइए, आप हैं सुपो कुमारी, बबलो बबलेश बाबूजी के लड़की छिए, जकर शुभ मुंडन आय छी। ई बच्ची भगवान के दरबार में बड़ा श्रद्धा के साथ 51 रुपए दान केलखिन। यह ई बच्ची के भगवान के ओर से इतना विद्या हुए कि गांव के और अपना बाप, माँ, दादा, पूरा समाज के नाम रोशन करे, डीएम, एसपी बने, पीएम बने, जीएम बने, हमरा सबके इएह कामना छै। और हम सब बाबा धर्मराज से कामना करबै कि आगू बढ़े। आ कि बोलो, बड़की माय बच गेली गे? बड़की माय के सोच लागल छै। कहै छिया कि दान करत धन नाही घटे। दान करत धन नाही घटे, कह गई दास कबीर। दान पुण्य करने से आई मालिक हेलो। घर में कोई चीज के कमी नहीं है छे। हे गे। दान 1 पैसा के हुए। आई 10 पैसा के। एना सुनी ने, उ पकिल पार के रूपा कुमारी नहीं रह। ए हो। 501 रुपया दान भेजलकै है। ए हो। हाँ। तू गजब कह देलो। हमें गजब। तोरा नहीं कहना रही गो। कथी? तू देखियो बाद में। की भेल? हाँ, एना सुने ना, रूपा कुमारी 501 रुपया दान केलकै है। वो रूपा बहन के भगवान के ओर से शुभ आशीर्वाद। जय हिंद, जय भारत। आह, कीर्तन में जे छै, मंदिर में नहीं छै। आ कीर्तन में जे छै, मंदिर में नहीं छै। ए हो, माता पिता सब माता पिता से बढ़ के तीरथ नहीं छै। तीरथ नहीं छै हो, तीरथ नहीं छै। तीरथ नहीं छै हो, तीरथ नहीं छै। माता पिता से बढ़ के तीरथ नहीं छै। माता पिता से बढ़ के तीरथ नहीं छै। चाचा चाची से बढ़ के तीरथ नहीं छै। नाना नानी से बढ़ के तीरथ नहीं छै। दादा दादी से बढ़ के तीरथ नहीं छै। नाना नानी से बढ़ के तीरथ नहीं छै। बाबा दादी से बढ़ के तीरथ नहीं छै। सलखी। हाँ। आज सुतल रहियो, सपना देखलियो। से केहन सपना देखलिए, कहै छियै, सुनिए। आ गई सुतली में आ रहली सलखिया, आ लाली से जपा लंगिया गई। तू तो नहीं रही अइए बाबू सा हम हुए सपना ये देखलो, देखलो बाबू आजू रे सपना हो। ऐया सदा बार पास लगिया, बिमला पई रगिया रई सिंहदारा बाजा पास लगिया, बिमला पई रगिया। अब बासिया मगाबै जोगिया बाई के बिरो गाबै। अब बासिया मगाबै जोगिया बाई। और आइए, आप हैं संत शिरोमणि गंगा यादव जी के नाती दौलत और मानव। ये दोनों बच्चा मिलके 51 51 रुपए नाम दान के लिए हैं। ए दानी बाबू के भगवान की ओर से शुभ आशीर्वाद। एकरा घर में विद्या के भंडार हुए हैं। जुग जुग जिए। जय हिंद, जय भारत। और आप हैं मौसम कुमार की लड़की नेहा कुमारी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 11 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के पार होंगे। जय हिंद, जय भारत। अरे दान करवा तो कर ले। क्या ले बाबू भैया, फिर नहीं है मौका मिलता। अरे दान करवा तो कर ले जवनिया में। आ हे हो, दान करवा तो कर ले। जवनिया में या नहीं हेतै, नहीं त चचरी पर अनते चचरी पातर मगनिया तन दान करबो, दान करबो त करले जवनिया, नहीं त चचरी निया अनते चचरी पातर मगनिया कोठ बनौला कोठरिया बनौला, कोठा बनैला कोठरिया बनैला कोठ बनौला कोठरिया बनौला, महल बनैला अटरिया बनैला जिंदगी बितैला हो, हो, हो। आओ जिंदगी बितैला पलनिया। अनते चचरी पातर मगनिया दान अनते करबो, दान करबो त करले जवनिया, न त छतरी पर चढ़बा मंगनिया में, न त छतरी पर चढ़बा मंगनिया में। और आप हैं रवि कुमार। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए नवाजे हैं। बाबू साहब, समा आत्मा बाबू भैया ई दादी के ये भागा पीपीरा आ जतई ये घर में ओकरा घर में हे लक्ष्मी ऐ बिना आ जतै। उ जोगी महात्मा अयलै अपना दुआर पर, बुझली? तू एक लोटा जल ला ले गे ननकी, हाँ के एक लोटा जल ला ले, एक मुट्ठी भिक्षा ला लिहा। आ जइहे देखिए ई जोगी महात्मा केहन छै, लागै छै कि बहुत कम उम्र के छै। बसिया जे बजबै छौ बेटी, आगे माइक आगे बसिया सब अब दवा सब लगिया। कर जाम संग मारिया। बासिया से बजा पैसला किया दिल में दे अच्छा कई के छालई बसिया सा पदवा न सुइना के कर जाम संग सैया। आत बसिया दवा करे संग भी सैया। आत बसिया दिल गड़बड़िया करे सलखी हाँ। बड़ा लेट भए रहल छै, तू जल्दी से जो।